आदमी भाई साहब समाज के आगे, कंपनी के आगे, नात रिश्तेदार के आगे कितनो समझदार और चालाक हो जा, लेकिन भाई साहब मेहरारू के आगे तो जानला कि भाई साहब गंवार के गंवार ही बा। अगर भाई साहब आदमी कौनो भी सामान घरे खरीद के ले जाता, अगर वो आदमी सस्ता सामान खरीद के ले जाता, तब जानला कि भाई साहब मेहरारू कहत है कि कौन कबाड़ उठा ले अइला। और अगर कहीं आदमी महंगा सामान खरीद के ले जाता, तब जानला कि भाई साहब मेहरारू कहत है कि तनिको भर तुहके अक्ल नाई बा, तनिको भर बुद्धि नाई बा। बतावा ले, इतना महंग सामान खरीद ले अइला और तू ठगा गइला। हम गइल होती यहाँ से ले आइल होती, हमके इतना में मिल गइल। और अगर कौनो खाए वाला सामान ले आवता, अगर ओके सस्ता उठा ले आइल बा, तब जानला कि भाई साहब वो सरल पाकल उठा ले आइल बा। और अगर कहीं वह सामान महंगा खरीद लेल बा, तब जानला कि भाई साहब आदमी ठगा गइल बा। और अगर कहीं कौनो सामान ले अइले में भुला गइल बा, तब जानला कि और ड्रामा हो जाता। बाप रे! हमार कहल एक सामान नहीं आवता, हम जवन कहत है उ तनिको भर याद नहीं रहता, बाकी सब चीज याद बा, लेकिन हम जवन कहत है उ तनी भर नहीं याद बा। और अगर कहीं आदमी गलती से कौनो सामान खरीद लिहलस और उ सामान घरे अब ख़त्म नहीं भइल बा, तब तो जानला कि भाई साहब वहू खातिर बात सुनता कि बहुत ज़्यादा पैसा बढ़ गइल बा और अब नहीं सामान घरे रहल तबो खरीद के उठा ले आइल। अब वह पैसा हम मंगले होती, तब जानला कि पैसा नहीं निकलल होत। लेकिन फालतू का सामान खरीदने में इनके लगे पैसा हो जाता। और अगर हमें कोनो सामान खरीदे बा, हम कहीं पैसा मांग लेते हैं, तो हमारे लगे जानला कि देवे के पैसवे नहीं रहता, हमेशा इनके जरला रहाला। एकदम जानला कि भाई साहब आदमी जानला कि कैसे जियता पता नहीं।